कौन कौन सा क्लास पढ़थे तुमन? पाँचवीं। सब पाँचवीं। सब के सब पाँचवीं? हाँ। आड़ी माड़ी कौन पढ़थे? ए दे आड़ी माड़ी। मजा आथे एकदम, एक नंबर। बवाल हो गे कि दे? बवाल हो गे। अउ अगर गाना सुने रहे यूट्यूब में तो एक नंबर। हाँ। मजेदार काम। ओ, तो आज तो पिक्चर देखहू फिर धनादन। हाँ, देखे बर आहन भैया। है ना? त ये गांव का नाम खजरी है। हाँ। त खजरी होथे कि नहीं होय? खजरी वही। बहुत मेहनती आदमी है, बहुत अच्छा ये करे, प्रोग्रेस करे है। हाँ, हाँ। हाँ। ठीक, और ठीक। बचपन से बेचारा बहुत मेहनती है। बहुत जानथंव मैं तो, ओकर बर कपड़ा सिलत रहे। तो हाथ दे, देख सकत हो संगवारी हो, मनोज राजपूत बर। ओकर कपड़ा बर सिलत रहे हो। हाँ। हाँ। कौन कौन से कपड़ा बनाए ओकर बर? पैंट, शर्ट, चड्ढा। चड्डी, बनियान सब हाँ। बनाते। क्या? ये तरिया है ना, इस तरिया शूटिंग वूटिंग कर लूँ, ताकि अपन गांव के ना देवी देवता है, ओकर गांव के, जी, ऐसे करके मंदिर उंदिर, पूरा मंदिर है। हाँ, तो रंग रोहन करे ना, पूरा मंदिर ला हमन करवा दे। ये जो मंदिर है ना, ये मंदिर हवा, ये वो घासी का क्या हवा ना, फूल करवा रहे हैं। बतल बताओ था लॉकडाउन में। मदद करो ना यार, कुछ उठा के लगाओ ना यार उसे। सब सब करो ना यार, संगवारी हो। संगवारी हो, जय जोहार, जय छत्तीसगढ़। हमन पहुंचे हवन एक गांव, जिन गांव के नाम है खजरी, और ये गांव हरे मनोज राजपूत जी, जेकर फिल्म अभी आए है गांव के जीरो शहर में हीरो। तो वो तो शहर में हीरो हवय चे दुर्ग में, अब गांव में ओकर का है स्थिति, गांव के जो जीरो है वो जीरोपन ला हमन दिखाना चाहबो। और आज यहाँ पे एलईडी स्क्रीन में पूरा आज फिल्म दिखाने वाला है, तो पूरा माहौल एती बर बन चुके हैं गांव में। का कुछ कहना है, पूरा गांव के नजारा आप मन ला हमन दिखाबो। तो यहाँ के जो रहवैया है, इखर मन के का कहना है, इखर मन से हमन जाने के कोशिश करथन। दे मन भैया, जय जोहार भैया, का नाम है? अमोल साहू। अमोल साहू। हाँ। तो आज तो पिक्चर देखहू फिर धनादन। हाँ, देखे बर आहन भैया। है ना? त ये गांव का नाम खजरी है। हाँ। त खजरी होथे कि नहीं होय? खजरी वही। कैसे नाम रखिस होही, बता तो, आप कुछ बता सकते हो? अच्छा, ये तो रहिस हे मजाक के बात। अपन ये जो पिक्चर लगे है, ओमा हीरो है, ओला जानता हो? हाँ सर। सही में जानता हो अच्छा से? जानता। का नाम है का? मनोज दाऊ राजपूत। हाँ, मनोज दाऊ राजपूत। अच्छा, प्यार से गांव वाले मन दाऊ के कथे। हाँ। तब का देखना है मैं? पिक्चर देखे ला हन का? पिक्चर देखे ला आए हो? रायपुर भी लाए भैया। हाँ। हाँ। सही में? हाँ। नेवता भेजे रहिस हे कि दे? हाँ, नेवता भेजे रहिस हे। आवाज ला कम करवा हुई थे। अउ का का जानत हो? का का, मतलब, जब गांव में रहत रहिस हे, तो कैसे टाइप के रहिस हे वो? बढ़िया रहिस हे, ओते कहे नहीं, महू ने हाँ। बाहर रहत रहे ना, महू ह। अच्छा, ज्यादा जानकारी नहीं है। वो गांव के जीरो है, लेकिन शहर में हीरो है। जी, का कहना है मनोज राजपूत के बारे में? जानत हो? का लगा है तोर? काका, भांचा, का लगा है? दादा है। हैं? दादा। दादा लगा है? अरे वाह। त कतेक जानत हो ओकर बारे में? का बताना चाहू आप? बहुत जानत हन। हैं? बहुत। बहुत। का का करते हो? का का मदद वदद भी करते, कहात रहिस हो सब झन बर? हाँ। हाँ। ये सही बात हरे? सही बात है। का का मदद करे हो? गांव के विकास बर का का करे जी? आप का देखे? का नाम है आपके? नरेश कुमार साहू। अरे वाह, सही नाम हरे जी मोरो, ये तो नरेश कुमार साहू। ता बताना। नहीं रहा, नहीं रहते हैं। त कतेक जानथस अभी तक के पिक्चर के बारे में? पता चलिस कि वो हीरो है, हमरे गांव के बन गइस हे कि, त कैसे लगिस हे? ठीक लगत भाई, अपन गांव से, अपन गांव का आदमी हीरो बने त बने लगबे करही। हाँ, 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 हाँ। मतलब यही बहाना अगर वो पिक्चर बनाही तब तो मजा आ जाही, करना है का? आगे बढ़ना चाहिए। हाँ, ठीक। जी भैया, का नाम है आपके? गुलशन कुमार साहू। गुलशन कुमार साहू, वह वाला सीजी नेटवर्क वाले गुलशन। का बात है सब? पोषण। पोषण है, पोषण है। जी। जी, का कहना है मनोज राजपूत जी, कैसनहा नेचर के है यहाँ? वो अच्छे आदमी वो है, बचपन के दोस्त है यार मेरे। हाँ। मेरे जिगरी दोस्त है वो। अच्छा। मेरे एज का आदमी है वो। हाँ, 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 हाँ। त स्कूल में कतेक तक पढ़े साथ में? ओला पाँचवीं, छठवीं, सातवीं और ऐसे तैसे आठवीं तक पढ़े हैं। हाँ। ओकर साथ। हाँ, हाँ, हाँ। बहुत मारपीट खेलते करते थे उसके साथ। हाँ। मस्ती करत रहे अभी। हाँ। जी, अब कैसे लगत हे, वो हीरो बन गए हे, बड़े जन पिक्चर लेके आए हे, भयंकर तगड़ा प्रमोशन करवाए हे, एलईडी स्क्रीन में, कितनो गांव में पहली बार आए हो इतनी बार अइसनहा वाले स्क्रीन का? हाँ, ये पिक्चर पहली बार आए हे। नहीं, पिक्चर तो आए हे, अइसने स्क्रीन के साथ में कोनो लेके आए हे, पहली बार आए नहीं? नहीं आए, नहीं। है ना? और आज पिक्चर देखना है किदे? हाँ, हाँ। हाँ जी भैया, आप का कहना चाहू? मजा आथे एकदम, एक नंबर। बवाल हो गे किदे? बवाल हो गे। और अगर गाना सुने रहे यूट्यूब में तो एक नंबर। हाँ। मजेदार काम। ओहो, मजेदार। तुमन का कहे जी, पिक्चर देखू? अरे डर्राय के नो हे जी, चाप थोड़ी दी। हाँ, देखबो। देखबे? का नाम है पिक्चर के? गांव के जीरो, शहर में हीरो। मतलब एक गांव के जीरो है, ते शहर के हीरो हरस। हाँ, ते का कहिबे? कैसे का? ये हमर अजय भाई तको आए हवय और ये बहुत दूर से आए, चल के आए हे। का कहना है पिक्चर देखे बर खास? जय छत्तीसगढ़। का कहना है बताओ? बहुत जबरदस्त पिक्चर है। हाँ, सुने रहे एकर बारे में? हाँ, हाँ, हाँ। हाँ। बहुत ज्यादा सुने रहे हूँ मैं। हाँ। भाई, मैं छोटे से किरदार भी करे हूँ। क्या बात है, किरदार भी करे है, मतलब कहीं ना कहीं रोल करे है। हाँ। और पता चलिस कि आसपास में ती बर वो फिल्म दिखाते तब आप देखे बर आए। हाँ, हाँ, खजरी गाँव आए हूँ। हाँ। 20 किलोमीटर दूर से। अरे बाप रे, 20 किलोमीटर। तो का कहना है, पिक्चर है कितना बवाल होने वाला, आप देखबे तो स्क्रीन में सीधा। हाँ, बहुत ज्यादा बवाल होही। ये फिल्म के गाना वाना कौन सा आप ला पसंद है? अभी तो छत्तीसगढ़िया सबले बढ़िया एक, हाँ, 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 वाले छत्तीसगढ़ वाले बहुत सुंदर है। ठीक है, ठीक है। बाकी दर्शक मन ला का कहना चाहू? वो मन ला कहूँ कि नजदीकी सिनेमा घर में जाके ना सब अपन अपन मया दुलार देवे। हाँ। अच्छा खासा। ठीक है, चलो ठीक है। जी भाई, का नाम है तोर? पंकज साहू। तो का कहना है, कैसे लगत है? अच्छा लगत भाई। हाँ। हाँ। गांव में पिक्चर। हाँ। देखना है किदे? देखना है भाई, मस्त है वो, बहुत जोरों शोर से। हाँ। हाँ। तो पहली बार स्क्रीन है गांव में लेके आए, गाड़ी वाले अइसना देखे रहे हो? नहीं देखे, नहीं देखे। आज तक नहीं आए भाई खजरी में। हाँ। तो एक अलग ही खुशी होत है कि बहुत खुशी है भाई। गांव के है, लइका है, हीरो बन गए है, ओकर का कहना है? हैं, ओकर तो मन हीरो बनहू? हाँ, हीरो बनना है भाई। हाँ। हाँ। और पिक्चर के टाइटल कैसे लगत है? एकदम एक नंबर। हाँ। हाँ। तुमन ला जी कैसे लगत है? अच्छा लगत है। अच्छा लगत है? हाँ। गांव के जीरो शहर में हीरो कहाथे, बबा हमर साथ में है। जी बबा, राम राम, जय जोहार। जय राम भैया, जय। का नाम है? सुखदेव धीवर। हाँ, तो ये गांव के लइका है, हीरो बने है। हाँ, हाँ। का कहना है ओकर बारे में, कतेक जानता हो? अब नहीं हो, नानपन के जानत हन। हाँ, खेलाए हो आप मन के दे। हाँ, तो हीरो बन गए, बड़का पिक्चर लगा है वहाँ दे। हाँ, वो देखना है भाई सब। हाँ, हाँ। खुशी है हमारे गांव के लिए। हाँ, हाँ। इसके बाद आसपास के गांव के लिए। जी, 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 जी। अउ का का काम करे है? कुछ काम करे है, कहा थे गांव बर भी बढ़िया। बहुत काम करे है, रोड में काम करे है, भागवत कहवाए है, शीतला मंदिर में सब बनवाए है, सेट करवाए है सब। हाँ, अच्छा, हाँ, अच्छा। जी, जी, जी। हाँ। ठीक है, तो पिक्चर देखो आप फिर, हाँ, हाँ। मजा लूहू फिर, अउ मिलबो तहाँ ले। जी भैया, का नाम है? प्रताप सिंह राजपूत। का कहना है भैया फिल्म के बारे में? भैया तो मोर रिश्तेदारी में मामा के लड़का है। मैं एक साथ पढ़े हूँ। हाँ। वो शुरू से ही हाँ। जिद्दी प्रवृत्ति का आदमी है, ये चीज करहूँ मने करके रहे। ठान लेथे, मतलब ठान लेथे, मने करथे। एक साथ पढ़े हूँ मैं। हाँ, हाँ, हाँ। मोर साथ दारगांव स्कूल में। जी। और वो भैया के जो अभी पिक्चर बनाए है, ओला आदमी एक पिक्चर के रूप में मत देखे। कौन आदमी कहाँ रहिस, अब कहाँ से कहाँ तक पहुँचे, ओमा वो पूरा अपन जीवनी ला दर्शाए गए हे। हाँ, हाँ, जीवन के संघर्ष जो है, अपन जीवनी पे आधारित पिक्चर ला बनाए हे। आदमी ओला पिक्चर ही मत समझे, ओला हल्का मत ले। जी, जी। अगर ओला आदमी अगर देख के अपन ऊपर उतारे, तो भैया मनोज जैसे ही आदमी, आज के युवा पढ़े लिखे आदमी आगे बढ़ सकते हैं। बढ़ सकते हैं, बिल्कुल, बिल्कुल। एक संदेशात्मक फिल्म है। जी भैया, का कहना चाहते हैं? हाँ भैया, मनोज राजपूत हमारे बढ़िया भैया है। हाँ। सब चीज करे है, मंदिर वंदिर सब बनवाए है। हाँ। शीतला वीतला मंदिर भी गए है करे है। और एती तेती भी काम करे है, पेड़ वेड़ लगाए है। मनोज भैया बढ़िया है। अच्छा। हाँ भाई। ठीक, हमार मनोज बढ़िया है, बढ़िया है। और ये भी है। गाना एकाठो सुने हैं फिल्म के? गाना थोड़ा नहीं सुने। नहीं सुने। चलो, ठीक है। अदिति और बबा मन बैठे हैं, जेन मन हा सीट उट पोगरा के रखे मस्त। जी बबा, राम राम। का नाम है? राम जी राजपूत। हाँ, का कहना है, फिल्म देखे बर कुर्सी उर्सी लगा ले हो? हाँ, लगा ले हैं भाई। हाँ, पिक्चर देखना है? हाँ। का नाम है पिक्चर के? गांव के जीरो, शहर में हीरो। शहर में हीरो, हाँ। तो का कहना है मनोज राजपूत जी के बारे में? बहुत मेहनती आदमी है, बहुत अच्छा ये करे, प्रोग्रेस करे है। हाँ, हाँ। हाँ। ठीक, और ठीक। बचपन से बेचारा बहुत मेहनती है। हाँ। और खेती किसानी तको करत रहिस का? खेती किसानी तो बहुत कम करे है, हाँ। नहीं बराबर, लेकिन वो पढ़ाई लिखे में अच्छा ध्यान दे है। हाँ, हाँ। और वहाँ अपन दुर्ग में बचपना से वो सेट हो गए रहिसे। हाँ, हाँ। वो पास कर, मैट्रिक वैट्रिक पास करे के बाद ऐसे कुछ होही। जी, जी, जी। फिर वहाँ दुर्ग में अपन वो घड़ी दुकान में बेचारा पहली बहुत मेहनत करिस हे, ओकर बाद अपन प्रॉपर्टी डीलर्स जी, जी, जी। कहीं ना कहीं लगे रहिस हे, मेहनत करते रहिस हे। हम शुरू से वो मेहनती। त अब वो पिक्चर भी बना रहिस हे, पिक्चर बनाए के बाद में एकदम फुल प्रमोशन करत हे पिक्चर बर, और साथ में गांव वाले मन ला भी दिखाए बर आए हे। हाँ, का कहना एकर बारे में? बहुत अच्छा है ना, वो तो पहले भी बोले रहिस हे, अब बीच में आ रहिस हे तो। हाँ। मैं आके देखाहूँ, सब झन ला दिखाहूँ कि बतात रहे। हाँ, तुम्हरे साथ देखूँ, ऐसे कह के बोले रहिस हे। ठीक, ठीक। जी भैया, जय राम, का नाम है? जय राम, रोहित राजपूत नाम है। जी। बड़े पिताजी के लड़का रे वो हा। हाँ, हाँ। है ना भाई? हाँ। हमला खुशी ये लगत हे, जेन भाई हा अपन मेहनत से जेन कमाइस, अउ जेन अपन पिक्चर बनाइस, अपन परिचय ल बताइस दुर्ग शहर में, हाँ। राज्य में, दूसर राज्य में भी ओखर नाम चलत हे, हाँ। है ना भाई? अपन छत्तीसगढ़ राज्य भर नहीं भी, मतलब जैसे फिल्म के टाइटल है गांव के जीरो शहर में हीरो, वो साबित करत हो। हाँ, राज्य में भी ओखर चलन ना, अपन छत्तीसगढ़ राज्य में नहीं भाई, है ना? बिल्कुल, बिल्कुल। आज बेचारा हा हमर परिवार के हरे, है ना भाई? आज बेचारा हा निकलिस दुर्ग, और दुर्ग में निकल के, गांव से निकल के शहर में शहर में, गांव से निकल के शहर में निकल के, हाँ, हाँ। शहर ला पाछू छोड़ दिस। हाँ। शहर ला पाछू छोड़ दिस। हाँ, हाँ। आगे निकल के। क्या बात। एला बोलथे हीरो। हीरो। हीरो एला बोलथे। देखना है कि दे। हाँ, ओखरे पिक्चर ला। और गांव बर, हमर गांव बर, अपन गांव नहीं भूले है ना, हमर गांव बर, आ देख बेचारा सब चीज ला करे, जबकि हमन ला करना चाहिए गांव बर, हमन ला करना चाहिए। हमर हीरो आथे, हमन ला करना चाहिए सब चीज ला। स्वागत करना चाहिए। है ना भाई? जी, जी, जी। है ना भाई? हमन ला करना चाहिए स्वागत। बिल्कुल। मनोज दाऊ के स्वागत हमन ला करना चाहिए। बिल्कुल, बिल्कुल। जेन स्वागत ला खुद वो बेचारा है गांव वाले बर करत, मोर गांव ला तकलीफ मत होए, चाय पानी से, नाश्ता से लेकर खाना पीना तक सब चीज व्यवस्था बेचारा हर चीज शुरू से ही, मतलब कहीं ना कहीं, गांव से एकदम जुड़े भैया, बहुत ज्यादा। वो एक ठन चीज बोलत हंव। जी, जी। है ना? जी। बोला ना? हाँ। आशीर्वाद गांव वाले के। हाँ, हाँ। अब गांव ला छोड़े बर नहीं है आदमी, खजरी गांव बोले बर शर्माथे। हाँ, हाँ। और ओतका बड़ डायरेक्टर होके, हाँ। दुर्ग के किंग होके, हाँ। छत्तीसगढ़ के किंग होके, हाँ। किंग होके, हाँ। खजरी मेरा गांव है किथे हो। गर्व से एक गर्व हमला लगथे, खजरी हमर गांव हरे किथे। क्या बात, क्या बात। खजरी हमर गांव हरे किथे ना भैया, एकदम इतना ज्यादा गर्व लगथे। सीना तन जाथे। सीना, हाँ, सीना। वो सीना ना, हाँ। खजरी के जतका ग्रामवासी है, वासी हवन, सब अनुभव करथे। जी। सुन ना, ओखर ना पूरा खजरी के गांव का ना सीना तान दिस। तान जाथे। पहली ना भैया, खजरी ना दार गांव तीर हवे का है। हाँ। मनोज भैया है भागवत करवाइस, ये लेखा देवी के। अब है ना, अब खजरी से दार गांव है किथे है। हाँ। अब कुछ दिन के बाद हाँ। मनोज राजपूत के गांव, हाँ, खजरी इसी की। हाँ, और कुछ दिन के बाद बेल्ला धमधा ले मन का बोलही? खजरी तीर हमर गांव बेल्ला हवे किही। हाँ। बेल्ला अउ धमधा खजरी तीर हवे किही। ठीक, ठीक। ये पहचान बनत। जी। ये पहचान बनाए। जी, मैं जीवन कुमार बंजारे, ग्राम खजरी से बिलोंग करता हूँ। आज ये मनोज भैया का आज मूवी लगने वाला है, जो हमारे छत्तीसगढ़ ग्राम खजरी में। और ये भैया बहुत विकास के प्रगति के ऊपर हैं। और हम इनसे अनुरोध करते हैं कि और आगे बढ़ें। जी। और हमारे गांव का नाम रोशन करें और पूरे छत्तीसगढ़ का नाम रोशन करें। एक मूवी के बाद और मूवी बनाएं। और हमारे भैया कितने ये पिक्चर ला देखे बर कतका उत्सुकता है आप ला? इस पिक्चर को देखने के लिए मैं तो इतना उत्सुकता हूँ कि पिक्चर का टिकट कटाने के लिए गया, हाँ। तो मुझे थिएटर में टिकट अवेलेबल नहीं मिला। अच्छा, तो आज ये गांव में देखे बर आज ये गांव में मौका मिलिस हे, मनोज भैया के आशीर्वाद है, हाँ। ये मतलब हमर गांव खजरी के ऊपर आशीर्वाद बरसाए है भैया हा। तो आज हमला ये पिक्चर देखे ल मिलत हे। क्या बात। मैं मनोज भैया ला तो बहुत सादर आमंत्रित करता हूँ और विनती करता हूँ कि भैया हा आगे बढ़े। बिल्कुल। और बहुत बढ़िया अपन प्रोडक्शन ला आगे बढ़ाते जाए। बिल्कुल, तो देख सकत हो गांव वाले मन के का कहना है। वो एती बर आप मन देख सकत हो, यहाँ पे पूरा चेयर वेयर लग चुके हे और लइका सियान बुढ़वा जवान सब पहुंचत हवय। जी बाबा जयराम, का नाम है? का नाम है का? कार्तिक राम। कार्तिक राम, पिक्चर देखे बर आए बाबा? हाँ। का पिक्चर देखे बर? गांव के जीरो शहर में हीरो। हाँ। एकर पहली देखे रहे हो गांव में पिक्चर कोनो लाए रहिस हे? नहीं लाए। त ये राजपूत जो है, मनोज राजपूत ह पिक्चर घलो बनाए हे और साथ में आप मन ला दिखाए बर लात। का कहना है ओकर बारे में, जानता हो बढ़िया से? हाँ, जानथन। अब इहाँ तो नहीं रहत, ये सब बाहरे, उहें हाँ, हाँ, वही डहर काम बुता करा के दे। ओकर पिताजी से नहीं संपर्क। हाँ, हाँ। भागवत करा है ये मेरा। जी बाबा, का नाम है? हाँ, घनाराम। घनाराम, हाँ। कैसे लगत हे पिक्चर देखहू आज? हाँ, देखत तो हन भाई। कुर्सी उर्सी नहीं लगाए बाबा, खड़े खड़े देखत हो? तो कहाँ कुर्सी, कहाँ ये रे, कुर्सी मंगवा देबो ना, का दिक्कत है? वहाँ तो बिकट कन मारे कुर्सी हमर करा। अच्छा, हाँ, हाँ। हाँ, स्वेटर बढ़िया लगा के आ गए हो आप तो। हाँ, हाँ, लगा दे। मजा आही तो पिक्चर आज। नहीं आही मजा का? हाँ। मजा ही देखबो कि तो हाँ, देखे बर हाँ, का। हाँ, सही बोले बाबा, हाँ, वो। अउ एकर पहले अउ पिक्चर देखे रहे आप अपन टाइम में? नहीं, कोनो जगह टाकीज में जाके का? वो टाकीज में देख डरे हन। हाँ, कौन से पिक्चर देखे रहे? 15 साल रायपुर में हेमाली करे हों गा। हाँ। हाँ। तो कौन कौन से पिक्चर देखे रायपुर में? भुला गे रे भाई। हाँ, लेकिन देखे छत्तीसगढ़ी पिक्चर। हाँ, हाँ। ठीक, ठीक। आज मतलब मजा लुहू के दे बाबा, है ना? हाँ, हाँ, हाँ। अउ चाय वाय, अउ का का जुगाड़ करे हो? चाय वाय के जुगाड़ है, बीड़ी उड़ी पियत देखना है कि दे? हाँ, हाँ। ठीक, ठीक। बाबा तो भयंकर बीड़ी उड़ी दबात दबात पी के देख भैया कुकुर। का नाम है गा? My name is Sanjay Singh Rajput. हम लोग राजनांदगांव से आए हुए हैं। राजनांदगांव से पिक्चर देखे बर? पिक्चर देखने आए हैं, हमारे मामा जी लगते हैं मनोज राजपूत जी, ये हाँ। मामा गांव है हमारा। अच्छा। हाँ, पिक्चर बहुत सुपरहिट है, हम लोग राजनांदगांव ट्रेलर देख लिए हैं उसका। हाँ, अभी तक एको बार नहीं देखा पिक्चर, लेकिन यहाँ देखना है, यहाँ देखना है, वहाँ राजनांदगांव से यहाँ है भैया खजरी में। क्या बात। देखने के लिए आए हैं। जी। अच्छे से देखेंगे आज, मौज करेंगे, कल टाकीज में भी देखेंगे जाके। क्या बात। मामा जी है हमारा भाई। मामा। आज मनोज दाऊ सन पिक्चर देखना है, बैठ के देखना है। दुर्ग में, हाँ, ओखर सन देखना फुल ताली और सीटी बजाना है। हाँ, बिल्कुल। देख सकत हो। सीटी नहीं बजाना है, ताली बजाना है, सीटी नहीं बजाना है भाई। सीटी भी बजाना है, अच्छा लगही त ताली भी बजाना है। और सब वो यार पुंगरी उंगरी तक धर धर के घुमा देमन है। जी बाबा, राम राम, का नाम है? राम राम, ये राम साहू। हाँ, त पिक्चर देखे बर आए हो? आए हैं भैया। पहली बार होवत हे पिक्चर के प्रोग्राम। हाँ, हाँ, हमरे गांव के आदमी का। स्क्रीन बड़े जन लगे हे। एको बार हुआ रिहिस का अइसना? नहीं आए हैं। नहीं आए हैं। कैसे लगत हे? अच्छा है, बहुत अच्छा। अच्छा है। वो तो अपन आदमी का। हाँ। कतेक जानथा ओला? बहुत जानथा, मैं तो ओकर बर कपड़ा सिलत रहे। तो हाथ दे, देख सकत हो संगवारी हो, मनोज राजपूत बर कपड़ा बर सिलत रहे हो। हाँ। हाँ। कौन कौन से कपड़ा बनाए ओकर बर? पैंट, शर्ट, चड्डी, बनियान सब। हाँ। क्या नाम है भैया? गज्जू सिंह राजपूत। कैसे लगत हे अभी पिक्चर देखना है? बढ़िया लगत, भिलाई से आए हम पिक्चर देखने के लिए। हाँ। हमारे रिश्तेदार है। हाँ, हाँ, हाँ। पता चला तो रुके हम देखने के लिए। हाँ, सब पिक्चर है। पहली बार ऐसा आया गांव में। हाँ। इस कारण से अपन लोग भी रुके हैं। जी, जी, जी। और सब परिवार के ही आदमी हैं। जी। हाँ। तो देख सकत हो संगवारी हो, गांव वाले मन पूरा सकला गए हैं धीरे धीरे करके। और जैसे जैसे पिक्चर चालू होने वाला रही, ओकर बाद फिर भीड़ ला आप मन देखू, बहुत ज्यादा पूरा ये जगह मोला लगथे कि पूरा भर जाही। आसपास के गांव वाले मन घलो देखे बर आही और पूरा आही जगह आसपास के माहौल आप ला दिखाबो अभी। तो देख सकत हो संगवारी हो, सबले आगू में मन लइका मन ह तैयार बैठे हवय, आगू उसमें बैठ के आराम से देखना है और कोई दूसरा मन ए जगह मत जा सके, क्योंकि ना एमन पूरा जगह पोगरा के बैठे है। छोटू, का नाम है तोर? दिलेश। दिलेश, तो एकदम पहले बैठ गए यार, अभी चालू नहीं हुए हैं यार। नहीं। हैं? बैठे ल बोलिस त। बैठे ल बोलिस हे? तो उठ के जाओ ना यार, खाना ना खा के आहू घर से। नहीं, खा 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 गए हो? का खाए? हैं? सब्जी, बंधी। कौन सा बंधी सब्जी? हाँ। तैं का खाए? गोभी। ए जगह ला तो हमन बैठबो एमा सामने में यार, तुमन कैसे पोगरा ले पूरा एमन? हैं? कैसे जी? तैं पहले कार बैठ गए? बैठारे जी। बैठारे से ना? हाँ। और छोड़ के नहीं जाओ जगह ला। नहीं, जाबो ना। कौन सा पिक्चर देखू तुमन? गाँव जीरो शहर में हीरो। जोर से बता तो एक बार। गाँव जीरो शहर में हीरो। एक बार अच्छा से बोलो ना। गाँव जीरो शहर में हीरो। ए दादा, भयंकर चिल्लाथे। ये मन तो भयंकर तेज चिल्लाथे यार, तुमन चिल्ला लाथे। ले तो। आते कौन सा पिक्चर देखे बर आए? तो तोर तो चुंदी कैसे खड़े है जी एकदम। हैं? ए! जी चिल्ला के बताओ ना कैसे, पिक्चर के का नाम है? गाँव जीरो शहर में हीरो। नहीं सुनाई अच्छा से। गाँव जीरो शहर में हीरो। हाँ, अब समझ आइस। देख सकत हो, हाथ देख। ये मन हा हटबे नहीं करत हे भाई, जगह बैठे एकदम। वादोती वारो नोनी मन तक बैठे। चलो, उंखर मन से हमन गोठ बात करथन, जानथन। अरे, ओती बर लइका मन हा जगह छोड़बे नहीं करत हे, एती बर नान नान लइका मन हे, नोनी मन हा। ए मन का कही? का नाम है बेटू? सिद्धि। सिद्धि। अब ते देखबे फिल्म इद्दी इद्दी। हैं? कौन सा पिक्चर देखे बर आए हो? या देखर गाँव, देखर दांत ला मुसवा ले गे हे। हैं? कैसे? कौन ले गे तोर दांत ला? कहाँ से भाई ये तो? कौन सा पिक्चर देखे बर आए हो? गांव के जीरो शहर के हीरो। गांव के जीरो शहर के हीरो, वही पिक्चर है सही में? हाँ। पक्का? कौन बताइस हे? हाँ। कौन बताइस हे? हैं? ओ मेर तो पूरा बंद है, कुछ नहीं दिखत है। कति बर? अरे हाँ, सही में। पढ़े ला आथे तुमन ला? हाँ। कौन कौन सा क्लास पढ़थे तुमन? पाँचवीं, सब पाँचवीं। सब के सब पाँचवीं? हाँ। ओहो, अउ पीछे वाले मन ह? कौन सा क्लास पढ़थे? चौथी। चौथी, पाँचवीं, पहली। तैं ह? तैं आड़ी माड़ी पढ़थस का? हाँ? आड़ी माड़ी कौन पढ़थे? ए दे आड़ी माड़ी। ए आड़ी माड़ी पढ़थे। त कौन सा पिक्चर देखना है? गाँव के हीरो, शहर का हीरो। गांव के जीरो, शहर में हीरो। अउ हीरो कौन है? मनोज राजपूत। जानथव ओला? हाँ। कौन हरय? हैं? एखर बड़े पापा है। एखर बड़े पापा है। अउ तुंहर काखर है? चाचा है। चाचा, काका, भैया हरय ओखर। अउ काखर? मामा, चाचा, बड़े पापा, एखर बड़े पापा, ए तो, बड़े पापा, दादा काखर है तोरे? हैं? दादा। दादा हरय। ठीक है, तो एक बार अउ जोर से बोलो, कौन सा पिक्चर देखे बर आए हो? नहीं सुनाई अच्छा से। देख सकत हो, लइका मन भयंकर तेज चिल्लात रहे भाई, अभी पिक्चर चालू नहीं होए हे अउ इकर मन के मैं नहीं बता सकूं, मैं नहीं बता सकूं, मैं जात हूं भाई, बाय, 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 बाय। गाँव के हीरो।